तो दोस्तों नमस्ते प्रणाम। मैं मीरा नायर अपने यूट्यूब चैनल में सभी दर्शक को प्रणाम करती हूँ। एक विवाह मंडप गीत लेके आई हूँ। अच्छा लगे शेयर करना, कमेंट करना, लाइक करना, सब्सक्राइब करना। सुनील बेटी के ससुर करेली नौकरी जी। सुनील बेटी के ससुर करेली नौकरी जी। आज मड़उआ में देखब का माई जी। आजू मड़उआ में देखब का माई जी। आजू मड़उआ में टिकवा ले अइल ससुर कंगना ले अइल जी। टिकवा ले अइल ससुर कंगना ले अइल जी। नथिया के बेरिया ससुर कगरी बैठल जी। नथिया के बेरिया ससुर कगरी बैठल जी। सुनील बेटी के भसुर करली नौकरी जी। सुनील बेटी के भसुर करली नौकरी जी। आजू मड़उआ में देखब का माई जी। आजू मड़उआ में देखब का माई जी। आजू मड़उआ में देखब का माई जी। सिकड़ी ले अइल भसुर लाकिट ले अइल जी। सिकड़ी ले अइल भसुर लाकिट ले अइल जी। हरवा के बेरिया कगरी बैठल जी। हरवा के बेरिया कगरी बैठल जी। सुनील बेटी के देवरू करेली नौकरी जी। सुनील बेटी के देवरू करेली नौकरी जी। आज मड़उआ में देखब का माई जी। आजू मड़उआ में देखब का माई जी। आजू मड़उआ में देखब का माई जी। आजू मड़उआ में चुनरी ले अइल देवरू साड़िया ले अइल जी। लहंगा के बेरिया काहे कगरी बैठल जी। लहंगा के बेरिया काहे कगरी बैठल जी।